वो डब्बा खातू ला ऊपर में टांग दे। अतेक पानी भरे। वो डब्बा में खातू हे, खातू। डीएपी का? हाँ, डीएपी वाला टांग तो। जय सिया राम, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मोर घर में इतना पानी भर गे हे, देखो, एक गली के एक रोड में पानी भरे हे और एक पूरा डोली के आसपास पूरा पानी भरे, पूरा नदी तालाब बन गे हे। अबे हमर बैला हे, बैला के आसपास भी पानी पूरा भर गे हे दे। अब मैं अपन घर ला दिखात हूँ मैं तुमन ला। पूरा बड़ तकलीफ हे यार, पानी पूरा भर गे, समझ नहीं आत कइसे करबो। ये मोर घर हे, थोड़ा छोटे से झोपड़ी तरीका हे दे, अब पूरा पानी भर गे हे। अब मैं एक खाली एक कोठा हे, जो है ना, कोठा हे, शायद लाइट नहीं है, लाइन भी पूरा बंद है। खाली एक कोठा बस में थोड़ा सा ये है दिक्कत। एक नीचे पूरा देख लो दे, ये पूरा मोर घर में पानी भर गे दे, ये दे, ये दे पानी। ये खटिया मन सामान ऊपर ऊपर रखे हन, और पूरा दिखात हूँ, पूरा पानी भर गे दे, ये दे खटिया मन तक पूरा भीग गे हे। ये दे पूरा सामान के तहस नहस हो गे, पूरा पानी भर गे यार। कइसे रे, कइसे लगा सब लाइन गोरे, समझ नहीं आते। ये खटिया मन पूरा डूबे डूबे, भूसा मन पूरा ये हो गे। ये दे बड़ तकलीफ हे यार। कुछ तो जगह जेन सूखा जगह कबे ते अतके में सूखा जगह, ओकर बाद सूखा जगह कुछ नहीं है। पूरा दिन भर रात भर पानी गिरे हे। खातू बने हे नहीं जाए, ऊपर तक पानी नहीं भरे। वो डब्बा खातू ला ऊपर में टांग दे। कतेक पानी भरे? वो डब्बा में खातू हे, खातू। डीएपी का? हाँ, डीएपी वाला टांग तो। पानी है, पानी का। अब देखे सब पानी भरी के ना। पूरा पानी भर गे पा।